ପିତାଯାକର ଦୟା ଭଗବାନ ଯେ ଅସୁରମାନଙ୍କୁ ନିପାତ କରୁଛନ୍ତି ସେଟା କହିଲେ ଅସୁରମାନଙ୍କର ପ୍ରତି ଦୟା। এটা ଟିକେ ବୁଝିବା ଲାଗି ସାଧାରଣ ମାଇଣ୍ଡରେ ଟିକେ ଅସୁବିଧା ଲାଗିପାରେ। କାରଣ ଆମର ମାରବାର ଆଉ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ମାରବାର ଭିତରେ ଭଗବାନ ମାରବାର ଭିତରେ ତଫାତ ଅଛି। ଆମେ ଦ୍ୱେଷ ଭାବରେ ମାରୁଛୁ, ଆମର ନିଜର ସ୍ୱାର୍ଥ ଭାବ ଲାଗି ମାରୁଛୁ, କିନ୍ତୁ ଭଗବାନଙ୍କ ସେ ଭାବ ତେଣୁ କେଟା ହେଲା ଯେ ଅସୁରମାନଙ୍କୁ ଯଦି ମାରିଲେ ମାରବା ଦ୍ୱାରା ଯଦି ତାଙ୍କର ମଙ୍ଗଳ ହେଲା ତାହେଲେ ସେଟା ଶତ୍ରୁତା ହେଲା କି ମିତ୍ରତା ହେଲା କି ଆପଣମାନେ କହୁଛ। ଯାହାକୁ ମାରିଲେ ସେ ତାର ଯଦି ତାର ଦ୍ୱାରା ମଙ୍ଗଳ ହେଲା ତାହେଲେ ସେଟା ଶତ୍ରୁ ହେଲା କି ମିତ୍ର ହେଲା କି ପରୋକ୍ଷ ମିତ୍ର ସେଥିରେ କୁହାଯାଇଛି। ପରୋକ୍ଷ ଗୁରୁ ଅସୁରମାନଙ୍କ କ୍ଷେତ୍ରରେ ଭଗବାନଙ୍କୁ ପରୋକ୍ଷ ଗୁରୁ ବୋଲାଯାଏ। ମାଳ ଦେଇକିରି ଗୁରୁ ମାନେ ଶିକ୍ଷା ଦଉଛନ୍ତି। ତେଣୁ ଭଗବାନଙ୍କୁ ଠିକ ଠିକ ଭାବରେ ଯଦି ଆପଣ ଯେ ମାନେ ଭଗବାନଙ୍କର କେହି ଶତ୍ରୁ ଅଛନ୍ତି ଆଉ ଭଗବାନଙ୍କର କେହି ମିତ୍ର ଅଛନ୍ତି ଭାବ ଜାଣି ରଖୁଛନ୍ତି, ସେମାନେ ପରମାତ୍ମାକୁ ଠିକ ଠିକ ଭାବରେ ସତେ ଜାଣିପାରନ୍ତି। କାହିଁକି ବୋଲେ ଏ ଜଗତର ସମ୍ବନ୍ଧରେ ଆପଣ ଚିହ୍ନିବାର ଲାଗି ଏ ସମ୍ବନ୍ଧ ଦରକାର, ଶତ୍ରୁ ମିତ୍ର ସମ୍ବନ୍ଧ। କାହିଁକି ଏ ଯୋଡ଼େ ଭାବରେ ଯୋଡ଼େ ନ ଭାବ ଏ ଯୋଡ଼େ ଭାବରେ ଜଗତର ଲୋକଙ୍କୁ ପରିଚୟ କରାଯାଉଛି। କାହିଁକି କହିଲେ ଆପଣ ମୋତେ ଯଦି କି ପଚାର ଗଲେ ମାନେ ଆପଣ ଦେଖିଲେ ଯେ ପଚାର ଗଲେ ଦୁଇଟା ଭାବରେ ଗୋଟେ ମିତ୍ର ଭାବ ଗୋଟେ ଶତ୍ରୁ ଭାବ। ଆପଣ ଅନେକ କଥା ଆଜ୍ଞା ଯେ ସେ ଯେନ୍ ମିତ୍ର ଘର ସାଙ୍ଗେ ଯେନ୍ ଗୁଡ଼ମାନ ନେଇ ଲାଗିଥିଲେ ଆଜ୍ଞା ଯେ କେସ୍ ଲାଗିଛି ଏଇଟା ଲାଗିଛି ତାଙ୍କୁ ଓହୋ ଯେନ୍ କୋର୍ଟକୁ ଯେନ୍ ଦେଇଥିଲେ ତ ହଁ ଆମର ମାନେ ସେଟା ଶତ୍ରୁ ଭାବରେ ପରିଚୟ। আর এটা যে ধনঞ্জয় মারবার নেই ওহো এমনি ଆପଣ ମୋତେ ପରିଚୟ କରାଇବା ଲାଗି ଯୋଡ଼େ ରାସ୍ତା ନ ଅଛେ ଜାଣି ନ ଥାର ହୁଏ ଯେଟା ହଉଛି ଏଇଟା ଦିଶରା ଯେ ବୁଢ଼ା ଜଣା କି ରାମାୟଣ ଲାଗି ହେଲା ତୁମେ ଏଇଟା ମିତ୍ର ଭାବ ଗୋଟେ ମିତ୍ର ଭାବ କି ସେ ଅମୋଜନ ଯଦି ଉଦିତ ନିଏ ତାର ବାପା ଏଇଟା ଏଟା ମିତ୍ର ଭାବ ମାନେ ଗୋଟେ ମିତ୍ର ଭାବ ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ଜଗତର ଲୋକଙ୍କୁ ପରିଚୟ କରିବା ଲାଗି ଏଇଟା ଦରକାର, କିନ୍ତୁ ପରମାତ୍ମାଙ୍କର ପାଇଁ ଏଇଟା ଆବଶ୍ୟକ। ସମ୍ଭବଂ ସର୍ବଭୂତେଷୁ ନମେ ଦୁଃଖାର୍ଥୀ ସେଥିଲାଗି ଯଦି ଯେତେବେଳେ ପ୍ରଳୟରେ କାଣା ହଉଛି ପ୍ରଳୟରେ ଭଗବାନ ସମସ୍ତଙ୍କୁ ତାଙ୍କର ଭିତରେ ସ୍ଥାନ ଦେଉଛନ୍ତି। କାରଣ ମୋର ମାନେ ଯେମାନେ ଶତ୍ରୁତା କରୁଥିଲ ପରଣେ ଏ ସମସ୍ତଙ୍କୁ ସ୍ଥାନ ଦେଉଛନ୍ତି, ସ୍ଥିତିରେ ମଧ୍ୟ ସମସ୍ତଙ୍କୁ ରଖିଛନ୍ତି। ଏଥିରେ କୌଣସି ଆଚ୍ଛା ଗୋଟେ କଥା ମୁଁ କହୁଛି ଏ ପରମାତ୍ମାଙ୍କର କଥା ତ ଛାଡ଼ନ୍ତୁ, ସେଟା ଆଉ ଗଭୀର କଥା। ଇନା ଗୋଟେ ସୂର୍ଯ୍ୟକୁ ମୁଇଁ ପଚାରିଥିଲି ଆଜ୍ଞା ଯେ ଆପଣ ଯେନ୍ ମାନେ ଆତଙ୍କବାଦୀ ଦେଶ ମାନେ ଅଛନ୍ ହେ ପାକିସ୍ତାନ ଆଡ଼ୁ ଟିକେ ଆଳୁ କମ୍ କରୁଛେ ବୋଲେ ନି ହେନ୍ତା ସିଷ୍ଟମ କେନ୍ ପାକିସ୍ତାନ ଯଦି ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ସେଇ ସିଷ୍ଟମ ନାହିଁ, ସୂର୍ଯ୍ୟ କାହାକୁ କମ୍ ଆଲୋକ କିମ୍ବା ବେଶୀ ଆଲୋକ ଦେଇପାରିବେ ଦେବାର ସମ୍ଭାବନା ନାହିଁ। ସିଷ୍ଟମ ଇଜ ନଟ୍ ଏଭେଲେବଲ୍। ସେ ମୋବାଇଲ ଗୋଟେ ମୋବାଇଲ ଯେନ୍ତା କାହିଁକି ମୋର ମୋବାଇଲ ସେ ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ ନାଇଁ ସିଷ୍ଟମ ନାଇଁ ସେ ସିଷ୍ଟମ ଇଜ ନଟ୍ ଏଭେଲେବଲ୍। ମାନେ କାହାକୁ ମିତ୍ର କାହାକୁ ଶତ୍ରୁ ଭାବରେ ଭେଦ କରିବାର ସିଷ୍ଟମ ହିଁ ନଟ୍ ଏଭେଲେବଲ୍, ସେ ସ୍ଥିତି ନାହିଁ। ତେଣୁ ସହଜରେ ପରମାତ୍ମାକୁ ସେଥିଲାଗି ମାନେ ପରିଚୟ କରି ହୁଏ ପ୍ରତି ଲୋକ ସେଥିରେ ମନେ ପଡ଼ୁଛନ୍ତି। ଆଉ ଯେମାନେ ପ୍ରତି କିଏ ମିତ୍ର ଆଉ କିଏ ଶତ୍ରୁ ବୋଲିକି ବିଚାର କରିଛନ୍ତି ସେମାନେ ଠିକ ଠିକ ଜାଣି ଯେଣୁ ତ ଶତ୍ରୁ ମିତ୍ର ନାହିଁ
ଦୃଷ୍ଟିରେ ହେଥିଲେ ମୋତେ ବିଶେଷତା ହେଲା ଦୁଇଟାକେ ନେଉଛନ୍ତି ଏକା ସାଙ୍ଗେ ୟାରୁ ପଦେ ସିଆଡ଼ୁ ମାନେ ସେ ଆମର କୀର୍ତ୍ତନ করে ଯେନ୍ତା ଦୁଇଟି ପାର୍ଟି ୟାଡ଼ୁ ପଦେ আর ସିଆଡ଼ୁ ପରମାତ୍ମା ତତ୍ତ୍ୱ ପରମାତ୍ମାର ବର୍ଣ୍ଣନା ଥରେ କରିଦେଉଛନ୍ତି আর ଫେର ଏହା ଲୀଳାରେ ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛନ୍ତି ତାପରେ ଦେଖି ଟିକେ ପରମାତ୍ମା ଗୁଣାଥ ନମୁତ ଉଭୟର ଆଦି ପୁରୁଷ ତୁ ଈଶ୍ୱର ବୋଲି ବର୍ଣ୍ଣନା କରିଦେଲେ ଇଆଡ଼େ ବୋଲେ ତୁଇ ମୋର ପୁଅମାନଙ୍କୁ ରକ୍ଷା କରୁଛ ତୁର ଘର ଦହନରୁ ତୋଲା ତମୁ ଧରିଲୁ କପଟ ପାଶା ବନବାସ ଇତ୍ୟାଦି ଇତ୍ୟାଦି ସବୁ କଥା କହିଲେ ଇଆଡ଼େ ପରମାତ୍ମା କାହାକେ ସ୍ତୁତି କରୁଛ ବୋଲେ ପରମ ପୁରୁଷକୁ ସ୍ତୁତି କରୁছে আর লীলা করে করে তুই মতে আমরা বাবুମାନଙ୍କୁ রক্ষা কর দেবকী প্রায় মতে করি অনেক সংকট ইত্যাদি তেমনি কেড়ে তু বিশ্ব আত্মা অজ হরি নিজ বিহারে দেহ ধরিত বলি বর্ণনা করে দেলে আর ফের বলছে যে বাবু গোটে কথা তো মতে ভুলা লাগলা হ্যাঁ তো ভুলা তোর এই লীলা ভিতরে বাকি সব তুমি সব লীলার কথা টিকে বুঝিনি কিন্তু গোটে লীলারে মতে বহুত সংশয় লাগুছে যে সংশয়টা কহিবি বলি কেবে কহিনি পারছে যে আজ মৌকা যেটা পাইলে তো সেই সংশয়টা আমি কহিবি ভগবান কহিলে যে কহ তুমি যেটা যাহা সংশয় হচ্ছে কহ ভগবান কহিলে কুন্তি কহিলে যে তুই তোর নাম আমি পরীক্ষা করি দেখিছে যে মোর জীবନରେ যেতে বেলে ভয়ঙ্কর পরিস্থিতি মানে আসিছে ভয়ঙ্কর বিপদ মানে আসিছে সেই সময়ে তোর নাম উচ্চারণ করিদেলে সে ভয়ঙ্কর পরিস্থিতি কিন্তু তুই কেনটা হেলা যে ভয় কলু হেটা মুই বুঝি মায়ারে বহুত দেখি এটা কুন্তি কো লাগতো যে আমার মাত্রই গোটে বউ কুন্তি কহিলে ভয় যাহার নামে ডরে সে কি পাঁচ যশোদা ডরে এটা দধিমন্থন কালে ধরি রোলে বাঁধিলা নন্দনারী পছে লুচারি ছাট গোটি তাতে কি ভূমিরে তুলটি চক্ষু অঞ্জন ঘষি করে কান্দি পড়িলু তাপরে কি পাই তোর ভয় হেলা মতে তো সন্দেহ লাগিলা সংশয় লাগুଛି মতে সন্দেহ লাগলা যে মতে এটি ক্লারিফাই কর সমস্তଙ୍କର সামনে যে মই তো পারে মই নিজে পরীক্ষা করি মই এটা কাকে পছরি যাবার দরকার নেই যেতে বেলে মোর জীবনে ঘোর বিপদ মানে আসিলা সেই সময়ে তোর নাম উচ্চারণ করলা মাত্রকে সমস্ত প্রকার ভয় দূর বুঝলে মু কলি ভগবানଙ୍କର ভক্ত বলবে আর ফের ভয় করবে তাহলে আপন ভগবান ভক্ত ये दुईटा आकार संगे रही भगवान को जे प्रकृत रे जानी गला जानी करी त भक्त हिजे माने भगवान सर्वशक्तिमान बोली जानी छु ताले तुमर पाखरे भय रहबार कथा और भगवान सर्वशक्तिमान बोली जानले मध्य केने अछन बोले यदि पुरी रे अछन किबा वृंदावन रे अछन कि अयोध्या रे अछन बोली बोल तू बोला भगवान बोली जानी ना कि सत्य तो जानी ना जे तोर राम यदि अयोध्या रे अछंती ताले तोरे भय लागिबो हां कहले तू ठीक जानी ना राम के राम सच्चिदानंद दिनेशा नमी करी मोह निदान बोलेता ताके भय कहे राम को यदि सचित आनंद बोल के आपण जानि छथि ताले आपण पाके भय रहबा कथा नै
যদি চিৎ স্বরূপে ভগবান को ଜାଣିଛନ୍ତି ତାହେଲେ ସେ ଆପଣଙ୍କର ସବୁ କଥା ଜାଣୁଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କୁ ଭୟ ରହିବ ନାହିଁ। ଆଉ ଯଦି ସତ୍ସ୍ୱରୂପରେ ବସୁଛନ୍ତି ବୋଲେ ସବୁବେଳେ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଅଛନ୍ତି, ସବୁ ସମୟରେ ଅଛନ୍ତି, ଏଇଟା ଆପଣଙ୍କୁ ଭୟ ଲାଗିବ ନାହିଁ। ଆଉ ଯଦି ଆପଣଙ୍କର ଯଦି ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ରଖି ଯଦି ଆପଣ ଭଗବାନ ଯାଇକି ରହୁଛନ୍ତି ଅଯୋଧ୍ୟାରେ ମନା କରିବେ, ये भागवत कहिले जे सचिदानंद रूपाय विश्व उत्पत्त्यादि हेतवे आपत्रय विनाशाय नित्याय वयम्। तेणु ये भाव शिवार हेतु कुंती परीक्षा करी जाए टेस्टिंग करी जाती जे कहानी खाली बही पढ़ी कर बेटा मुई मोर जीवन रे अनुभव करके कहूँ तोर नाम एति प्रभाव अच्छे भय रही भगवान नाम भी नेबे और आप भय भी कहते नहीं ना ये देखो ये द्वंद्व पड़े भागी कुंती कहले मैं परीक्षा करी करी आपको कहूँ जे टीका नहीं है माने बोलते और कोरोना की थी पते मारियो और टीका भी नहीं थी और कोरोना की में कहूँ नानक माला तोर पाखरे धाम जदि धरते माने नाम आधार जदि धरते माने मोर पाखरे भय रहियो एरा मैं टेस्ट करी देखी काई बात कहउछथि आई डोंट केयर संसार जड़े विपद आसु मध्य को केयर करना है विपदे ना डर डर कथा कही जगन्नाथ दास हम कृपा करिले बोली उड़िया रे बुझी देबे तेनु विपदे न डरई जे दुखे तो मुख देखई नित्य से दुख हेउ मोरो जही दर्शन लभे तोर विपद संकन सस्ता यत्र यत्र योगेश्वर भवतो दर्शन अपना भव दर्शन आओ ए दुख दर्शन केबे हेबो भव दुख अपना भव दर्शन जे जानी गला तागा कही हेबा हमरटा कन्फर्म नहीं हवा तो बोली हमको हो जानी कोईटा जानी किंतु ये अगर लीला क्षेत्र में कुछ खाली संसार में रही जे स्त्री जन ये पर्यंत तोरा मिटा के पचरी नहीं पारो कोई नहीं पारो कोई नहीं पारो जोसोदा ने पानी के धरी तो दे हल्ला ते वो परी कोई चिंता हलाजे तुई डल्लू तो नारो की प्रभाव है और तुई फिर फिजिकली तू निजे भय खाली भय जार नामे डरे से की प्रज सोदाकू डरे मोर डर में कुंती दुनिया रो धरुचंती माने परमात्मा स्वरूप को मध्य धरुचंती और लीला को मध्य अनुध्यान करूचंती रुद्र बोले नहीं ना हेता छालो तो कोई ना हाथ मध्य ब्रह्म ज्ञान काम करता क्या मैं अगर नाक बोली बोले तूने आकर को भाई सब बोली ओ तार में जा को ने सरा ठीक है कि ना नौटंक मध्य जे नायो को जे सोने नाचे मोहे को नाना का जेडी से बियाई रुद्र काल को से न जाई देखंता प्राणी मन हरे नित्य विचारे विचार कले एटा सत्य नाटरे जहाँ भगवान कहले एटा नाट करुथिनी माने डरवार अभिनय सिना मैं करुथिनी डरी ये अभिनय को अभिनय रे मोहित हो जिवे नहीं जार लगी सेटा करिसंती तेणु आपण से विचार नहीं करवा तो हे गोटे कहना कौन से अज्ञान थे अज्ञानी थे विचार कले
ये है वो गाय तो ये है आपको पूरा नहीं तो अरे गाय तो है नो से गाय तो है एक्टिंग कुंजी गाय तो है एक्टिंग करी पारे जहाँ एक्टिंग करी पारे तेणु कुंती साइबर सुतिरे ये सब जिस कंपैरेटिव तो देते जे परमात्मा भी तुई और ऐसा भी करी पारुगी আর গোটে কথা বাবু তুই কহিলু নি কেন তোর অবতার বাবদে বহুত লোক কহুছেন যেমন দেখবে কুন্তি স্মৃতিরে ভগবানଙ୍କର অবতার বাবদে কারণ ব্যায় নির্ধারণ করা হয়েছে অনেক সময় আমার শ্রোতা মন্ডলীর মধ্যে প্রশ্ন আসে যে ভগবান কাহিকি অবতার নিয়ন্তি এটা গোটে প্রাইম কোশ্চেন যে সমস্ত এই যে ভগবত গীতার মধ্যে ভগবান তাকে প্রাণী উত্তরকে আনিকি ক্লিয়ার কলে यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मसृजाम्यहं परित्राणाय साधनं विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे यार विस्तार गंभीर अर्थ माने अर्थ परिछंती यार माने नहे जे भगवान एंता दुष्ट लोक माने हेले लेकिन जन्म नेबे मुझे जे भगवान कृष्ण ने कथा है भाव राखे आगे एरा गोटे कन्या कथा कहना ने आपण दुष्ट लोक मान को दलन करवा करले जे आसन करे बोले बोले क्या बोले बोले हमें दुष्ट लोक मान को उस्कावा के पड़वा जे जोना पड़ुजे जे शक्ति दुष्टामी ने हवा कली जेति लगी भगवान इनके अवतरित ने हवा ए दुष्टामी आर दो बोले दुष्ट लोक माने भर पड़ु दुष्ट लोक माने दुष्टामी बढ़वा बोले कृष्ण यदि आसे बोले दुष्ट बढ़वा तेणु ये देखिए जितने कुंती तो दूसरे व्यासदेव माने भगवान कृष्ण अवतार कारण तथ्य देते अनुमान करेंगे लोके कहते बाबू तोर जन्म कर्म कथा जन्म के अनुमान करके बहुत लोग बहुत कथा कहते नहीं जब देवता मैंने बोले विष्णु निके प्रार्थना करी जे असुर मान को मारो दारो बोली बोली अवतार हेलो बोली नहीं पृथ्वी बोली बोलुछ के बोलछे जे नहीं देवकी वसुदेव मैंने पूर्व जन्म रे तपस्या करिथिले मनुष्य रूपा हेकि सेबने कहले पुत्र हमर हेकि जन्म हेतु बोले जे श्री आसीकी सेरा जन्म हेतु बोली बहुत अनुधान करी मोर आप सब इने बिचारा गुड करी जाऊ ना नहीं हम सब भागवत रे बहुत ठीक खाली मैं खाली टिप्पणी दिले कुंती सब कथा गुड़गुड़ करी कहले जे एही कारण तु जन्म नेसु बोली करी लोक कहउछंती सर्वदेव मुखेनी गले तोर चरणे स्तुति करे कहिले तो चरण तळे नाग बुड़ई जेन्हे जड़े तेमंत मुनिला भरणी रख चक्र प्राणी तेणु तु नर रूप धरी भूमि मंडले अवतरी किंतु प्रकृत कहीं जन्म नेता मोर अनुमान प्राणी माने पूर्व कर्म प्रारब्ध कर्म अनुसार विभिन्न जन्म लेकिन धीरे धीरे कर्म बंधन रे भांति हेउछंती जे माने काम्य कर्मी माने कामना रहित सहित जे माने कर्म कर्मी ये बोले काम्य कर्म बोले जंतुए बुड़े भव जोड़े अति क्लेशित तांको देही तांको धरिवा पाई ध्यान श्रवण मंत्र गुरु लीला विहारे ओ मारवार कथा कहवार गले आज्ञा असुर मान मारवारटा भगवान फिजिकली आसवार कौन आवश्यक जदि संकल्प करदे संकल्प मात्रके मोहि जाए मते चिंतई आत्मभावे कोटि ब्रह्मांड माया मोहे क्षण मात्रके जाति क्षय
संकल्प द्वारा असुर मान मरा जाई संकल्प मात्र अन्य मानू आपको जहाँ जहाँ कहते कि फिजिकाली आसबार दरकार ना संकल्प करेंगे जदि आप गोटे गोटे लोक कहते मतलब मोर पुत्र भाव जन्म हो संकल्प भावना करुच्ची भगवान जे तेणु थी संकल्प करदे जहाँ तोर पुआ हवा बदले हेरा भगवान संकल्प इज सफिशिएंट सफिशिएंट इज सफिशिएंट आसबार फिजिकाली आसबार किसी कहीं क्या कुर्ती को जे विशेष भाव जो मैंने काम्य कर्म लिप्त होकर बांधी से देखी पारू ये बोले काम्य कर्म बोले जंतुए बुड़े भव जोड़े अति क्लेशित तांको देही ताहांकु धरिबा पाई केना बोलू इजी बोले ज्ञान श्रवण मंत्र गुरु लीला बिहारे भागवत अन्य शास्त्र मान ये हूँ एक्यूरेटली किसी परसेंट आपको सत्यता कहीं बोले जदि भगवान संकल्प के नाश करेंगे किंबा संकल्प को वरदान देवे ताहले जहाँ को देवे ताहार खाली मंगल मतलब जहाँ के मारले से मरवा और जहाँ के देले से पाए किंतु लीला करवा द्वारा कहला बाकी समस्ते मध्य सेतु पाइबे थर करिया समस्त मिल आसवा दरकार पड़ो ये भगवान जे लीलार विशेषता महात्मा जहाँ भगवान कहीं लीला से ही लीला को लोक मंत्र करेंगे क्यों माने काम्य कर्मी माने कामी माने से ही लीला कथा को मंत्र करे माने हम केने बोलियो 10 वर्ष मंत्र करिछु सेटा जप भगवान को लीला कथा को मंत्र करिछु यही विशेष विशेष ज्ञानी कहते कि विशेष विशेष काम्य सबे काम्य कर्मी तो कामना का को छाड़िना कार लगी जन्म हेले भगवान अवतरित नेलेर कारण होचे आमर लगी आमर पर लोकंकर पई एटा तुलसी को ये बोले काम्य कर्म बोले जंतुए बुड़े भव जोड़े अति क्लेशित तांको देही ताहांकु धरिबा पाई ज्ञान श्रवण मंत्र गुरु लीला बिहारे सबरी को भगवान राम दर्शन देवी बोलते एडे लंबा चौड़ा आड़ा करवार किसी आवश्यक नथिला जदि सबरी सामना के संकल्प करके आसी ठिया सबरी में हारी मत देखला किंतु ये जो अवतार करके बड़ लीला कले एबे काना हला आज्ञा सेही सबरी चरित्र को गान करी बहुत लोक भितर भक्ति भाव जागृत एवं राम फिजिकाली आसबार दरकार से ही सबरी चरित्र को वर्तमान जो मैंने श्रवण कीर्तन करेंगे मंत्र करी बार बार श्रवण करेंगे भितर स्वाभाविक भाव से राम बा परमात्मा प्रति भक्ति भाव जागृत होउछे कि ना मोदी भाषण का होता है कि नहीं जदि ऐसे नहीं देखे आपकी भी सौर ने खाली देखा दीदार सब पड़ेगा क्या नहीं था ये ये जाने का ये जो लंबा धारी बोले अयोध्या जन्म हेले भरत ये सब जोता है आम बार गायबार द्वारा आमर भितरे स्वाभाविक भाव राम भक्ति जागृत
নহলে আমার প্রশ্ন আমি কাহিনী মু বেদ পড়ি আমি কাহিনী উপনিষদ পড়ি আমার ভিতরে থাকে আমি কেন মাত্র ধরে আমি যাচ্ছ 5 দিন ধরে ভাগবত পড়ি এইগুলা কারণ লীলা কথা ভাগবতের কারণ লিখলে থাকুছি ভাগবত হলে ভগবানଙ୍କର লীলা কথা সমূহর নাম হচ্ছে ভাগবত ଅନ୍ୟଟା ହେଲେ ନୁହେଁ ବେଦ ଭଗବାନଙ୍କର লীলা କଥା ନାହିଁ ବେଦ ଉପନିଷଦ ଭଗବାନଙ୍କର লীলা କଥା ନାହିଁ ଏଇଟା ଭଗବାନଙ୍କର লীଲା କଥା ସମୂହ ଗଲା ବହୁତ ଗୁଡେ ଭକ୍ତ ମାନଙ୍କର ତେଣୁ ସେଟା କେନ୍ତା ହୁଏ ପରବର୍ତ୍ତୀ ଅଧ୍ୟାୟରେ ସେ লীলা କରି ଆଉଛନ୍ତି ତୋର ଚରିତ କହ୍ନେ ଶୁଣି ତୋର ମହିମା ମନେ ଗୁଣି ତୋର ନାମକୁ ମୁଖେ କହି ଆନନ୍ଦ ରୋମାଞ୍ଚିତ ଦେହି এটা হচ্ছে কি না দেখে গুন্দি পড়িকি কହୁଛନ୍ତି এটা প্র্যাকটিক্যালি আমার ভিতরে সেটা হচ্ছে আমি তো তার এইটাই বলাই ସେହି ରାମାୟଣ କଥା ସେହି ଭାଗବତ କଥା ପଠନ ଶ୍ରବଣ କରିବା ଦ୍ୱାରା ସ୍ୱାଭାବିକ ଭିତରେ ଆମ ଭିତରେ ଭକ୍ତି ଭାବ ସଞ୍ଚାର ହେଇକି ରୋମାଞ୍ଚିତ ହଉଛି ତୋର ମହିମା ମନେ ଗୁଣି ତୋର ଚରିତ କହ୍ନେ ଶୁଣି ତୋର ନାମକୁ ମୁଖେ କହି ଆନନ୍ଦେ ରୋମାଞ୍ଚିତ ଦେଇ ଏଣୁ ବସନ୍ତି ତୋ ଚୋର